रोल खाई चलो। चिकन पकोड़ा खाओ कि खाया सो पकोड़ा baguslah nih dak mau jadi apa kan ini star सब कुछ छुचनी पकोड़ा कि खाया सो ले लो cinta pokoknya सॉस चोरनी मामा ଏବେ ଟିକେ ଖାଇଦେବା ରୋଲଟାକୁ ଆଉ ପକୋଡ଼ା ଖିଆ ସରିଲା ଏବେ ରୋଲ ଖାଇବି ମୁଁ ଝିଅ ତାର ଖାଇ ଦେଇଛି ଆଉ ତା ପାପା ବି ଖାଇ ଦେଇଛନ୍ତି ମୋର ପାଇଁ ରହିଥିଲା ମୁଁ ଖାଇନଥିଲି ଆଉ ବସି ବସି ଖାଇଲି ଆଉ टेस्टी लाଗୁଛି आम भिडियो जब भल लगुव प्लीज लाइक शेयर सब्सक्राइब निहाती करेंगे रही जय जगन्नाथ।